इधर आओ, इधर। अबे जाता कहाँ है? रुक इधर। ये फंस गया सीएम। इधर आ। चल बन जा मुर्गा। सर नी। बन जा मुर्गा। कि लट खाएगा? चल कर कर पीट। सर अब नी करेंगा, अब छोड़ दो, आज के बाद जर्दो नी खाएंगा। सीधा मुर्गा बन जा। चल जा क्लास में, चल। बेली ची नागिन निकाली, मुन्ना पे डोला लगला। इधर आ, इधर, इधर आओ दोनों। तू का बिचक रहे, तो मैं ताई पढ़ी नी है। तुम्हारा बाप हीरो था? नहीं। ते बाजू क्यों चढ़ा रखी, नीचे करो। तुम्हारे बाप का स्कूल नहीं है, चलो क्लास में। आज फिर एक गुड न्यूज़, प्रिंसिपल सर क्लास के अंदर नहीं आएगा आज। अरे वाह, फिर तो मस्ती करेंगे, गाएंगे, नाचेंगे, कूदेंगे। नाच ले। क्यों रे नालायको, फिर डांस शुरू कर दिया तुमने? बैठो अपनी अपनी जगह पे। चलो बच्चों, इतिहास निकालो, आज इतिहास पढ़ेंगे। बच्चों, निकाल ली किताब? आज तो मेरे को भी रात भर हो गया, वेस्टर्न में सोयाबीन निकाल ली। लो, सर तो रात भर का सोयाबीन हेड रिया, मतलब पूरो परेड ही सोई गई तो। क्यों रे, थारा सोयाबीन हेड गा? हम तो गाँव पहले निपट गए हैं। अरे वाह यार। क्यों रे अरविंद, थारा सोयाबीन हेड गा? अरे, म्हारा तो घर वाला निकाल रहे हैं, मैं तो रोज स्कूल में बच जाऊँ सोयाबीन काटना से। थारा इंसान की तो रे, बहुत चालू है तू तो। वो चलो, अपन तो मोबाइल चलाएं। और इन्हें देखो, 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 एमपी टूर बाय विकास की टीम को है नी, नयो वीडियो आ गयो, पटेल बा का बारदार पार्ट 7। चलो देखा। हाँ, हाँ, चलो। अरे कई यार, पटेल बा के तो इना बारदार ने बर्बाद कर दियो यार, सोयाबीन नी कट री यार। अरे जैसे लगाओ, जैसे उल्टा ही काम कर रहे सारा आ रही हो। आज देखता हूँ क्लास में चल क्या रहा है। अच्छा, तो आज फिर मोबाइल चल रहा है। ये तेरा मोबाइल आज से गया। सर, इनकन भी है मोबाइल, इनका भी लो। सर, हमारे पास तो नहीं मोबाइल। सर, ये झूठ बोले। तुम अपना मोबाइल निकालो ना, डंडा खाओगे। सर, काय की सो घर वालों, हमारे पास मोबाइल नहीं है। नहीं है, चल बैठ जा। सर, अभी का अभी इन सभी का टेस्ट लो और हाथों हाथ कॉपी चेक करके बताओ मुझे मार्क्स। चलो बच्चों, टेस्ट के लिए अपने अपने कॉपी निकालो। बेली ची नागिन निकाली, मुन्ना पे डोला लगला। बेली ची नागिन निकाली, मुन्ना पे डोला। सभी लैब सामग्री। सर, टेस्ट दोबारा लो। टेस्ट डबल से क्यों? तुम सो गए थे ना अभी क्लास में। ठीक है सर, डबल से लेंगे इनका टेस्ट। चलो निकालो टेस्ट की कॉपी। The country was the because in the cow, cow and country. The animal is the part, part and animal. Arvind, इधर आ। क्वेश्चन ये था कि भैंस को पैर कितने होते हैं, और इन महाशय ने लिखा है कि वैसे तो भैंस को दो पैर होते हैं और दो हाथ होते हैं, लेकिन वो चलती चारों पैरों से है, इसीलिए उसे दो पैर वाला जानवर कहते हैं। दो पैर वाला। चल जाके मुर्गा बन जा। ये क्यों उठा? अरुण, आजा। तो क्वेश्चन ये था कि हाथी को कितने पैर होते हैं, और इन महाशय ने लिखा है कि हाथी को चार पैर और एक हाथ होता है। उसको चार पैर होते हैं, इससे वो चलता है, और उसको एक सूंड होती है, उसे हाथ कहते हैं, उससे वो खाता है। साले, चल तुम साइड में जाके मुर्गा बन जा। चल आजा, तू ही बचा अब आखिरी। तो इनका क्वेश्चन था कि पानीपत का युद्ध कब हुआ था। तो इन महाशय ने लिखा है कि पानीपत का युद्ध आज से 400-500 साल पहले हुआ था। उस समय युद्ध में इतनी भगदड़ मची कि मैं क्या ही बताऊं आपको, लिखते हुए मेरे हाथ कांप रहे हैं कि मैं क्या ही बताऊं आपको कि अब मेरा लिखने का मन ही नहीं कर रहा है। अच्छा, लाशों के ढेर लग गए थे, तलवारें चल रही है चपाचप, भाले खुप रहे खपाखप, लोई बह रहा है लपालप, गर्दनें कट रही है खपाखप। अब तुझे मैं करता हूँ डंडे से भपा भप। जा, जाके मुर्गा बन जा। सर, बाथरूम आ रही। पेंट में कर ले। सर, मैं कंट्रोल कर लूंगा। सर, म्हारा बहुत जोर से गुल्ला भरा गया। म्हारा भी हाथ सड़सड़ा रहे, बन जाए तो। सर, मैं कंट्रोल कर लूंगा। सर, म्हारे तो कम्मर टूटे पड़ रही है नठूम। कम्मर? एक आधा भाला तो नहीं लग गया था तुझे? चुपचाप मुर्गा बन जाए, तो पाइप की ऐसे दूंगा तेरी कम्मर पे, भपा भप कम्मर तोड़ दूंगा। 3 घंटे तक मुर्गे बने रहना तुम्हें, ठीक है सर? ठीक है सर। सुन लो रे, 3 घंटे तक टस से मस नहीं होना है तुमको, मैं यहीं बैठा हूँ। अरे सर तो सो गा, अपन भी 3 घंटे तक सो ला। चलो, चलो। No, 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 no.